संगवारी हो, मोर पहली बार मोर पति मोला एक झापड़ जोर से मारिस। मोर बहुत ज्यादा रोना आथे, गुस्सा भी बहुत ज्यादा आथे। अतना घटिया इंसान हवय कि मनात भी नहीं हवय मैं बैठे हूँ त। संगवारी हो, गलती करही त मार खाहीच ना। का गलती करे हंव? का गलती करे? का गलती करे हंव? गलती नहीं करते त मार खाते का? का गलती करे बता? लइका खेल से बहुत ज्यादा तंग आ गे हंव संगवारी हो, का करंव तेला आप ही मन कमेंट करके बताहू। नियाव पंचायती ला आप ही मन करहू, काबर कि मोर जीवन में सबसे बड़े मैं आप ही मन ला समझथंव। आज के बाद कोई नहीं है मोर जीवन में, सिर्फ मैं अकेला हूँ। मोर लइका हवय संगवारी हो, आ दे दो टुड़ुंग टुड़ुंग करत तेन ह। अतका मोला मारथे, मैं कोन ला बतावंव अपन दुख, जैसे लगथे वतका, पर मैं बेसरम असन सोए हवय, मनावत तक नहीं मोला। अब ए दे कविता तक आए हवय, ए दे सही सही पूछ लो। मारी दू नहीं मारी सो सही सही नहीं मारी चे, मैं नहीं देखे हंव। छी, जैसे भाई तैसे बहिनी हवय संगवारी हवय। बहू ला मार के फेंक दी, खबर कोनो कर मोर पक्ष नहीं लिया। गाइस, मैं मजाक कर रही हूँ, मुझे माफ कर देना। मोर आदमी ह कभू मोर ऊपर हाथ नहीं उठावा, बल्कि नहीं मारा संगवारी हो, बहुत मया करथे मोला। एको झापड़ आज तक होके 4 साल शादी के बाद मोला 500 ज्यादा मार डरे। सही कहा था जाने। तो मैं हा अभी अपन काम बूता म बिजी हवंव संगवारी हो। चला मैं मिलथंव आप सब मन ला कल जुहर एक अच्छा से ब्लॉग के साथ। अभी मोर लइका एकदम गाय गरुआ चराथा तैसन हो गए हवय। बाय बाय। वो संभालहूँ अभी मोर गाय गरुआ ला, बछरू मोर। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय।